राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी वसा होंगे। के मौसी हमसे रुस गइल रे, रुस गइल रे। रंगावा के डर से घर में घुस गइल रे, रंगावा के डर से घर में घुस गइल रे। भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, भतीजावा के मौसी देखा रुस गइल रे। घरवा के पीछे जाके छुप गइल रे, घरवा के पीछे जाके छुप गइल रे। भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, भतीजावा के मौसी देखा रुस गइल रे। मिक्स बाय भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, रुस गइल रे। बड़ी दिन पे आइलो छै रे भैया जी के साली, चोलियों के रंगवे चाहे देते कितनो गाली, देते कितनो गाली, देते कितनो गाली। अरे बड़ी दिन पे आइलो छै रे भैया जी के साली, चोलियों के रंगवे चाहे देते कितनो गाली, देते कितनो गाली। लागता कि घर में दिया बुत गइल रे, लागता कि घर के दिया बुत गइल रे। भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, भतीजावा के मौसी देखा रुस गइल रे। भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, रुस गइल रे। अब की फागुन में हम मार लेबै चांस, सावा लाख के लहंगा ओकर कर देबै नाश, कर देबै नाश, कर देबै नाश। अरे अब की फागुन में हम मार लेबै चांस, सावा लाख के लहंगा ओकर कर देबै नाश, कर देबै नाश। राइटर पंकज कहे जाके सुत गइल रे, राज प्रिंस कहे जाके सुत गइल रे। भतीजावा के मौसी हमसे रुस गइल रे, बेटावा के मौसी देखा रुस गइल रे। राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी वसा होंगे।